MCB Music. Hey, bhai re. Uploaded by me by Classic and Bhajan. हनुमान जी महाराज सूर्य ने घेरिया आज की रात थोड़ो मद्दो उगजे भाई लक्ष्मण जी का प्राणा को सवाल है उदयपति उदयपति होई पहिरे उदयपति होई रे उदयमत हो ए सूरज मारा वाहिरे लक्ष्मण जी के शक्ति लागी लक्ष्मण मुर्चा खाई रे हनुमान जी को वापिस सूर्य ने कैसी बात बताई लाख कहे मैं एक न मानो सुन रे हनुमत भाई लाख कहे मैं एक न मानो सुन रे हनुमत भाई रे लक्ष्मण भाई सूर्य को क्या कहते हैं लाख कहे मैं एक न मानो सुन रे सूरज भाई रे लाख कहे मैं एक न मानो सुन रे सूरज भाई रे
جاگت بھیترنا جیون تو آئی اودے مر تلسیداس آس رگھوور کی ہر چرنا چت لائی رے تلسیداس آس رگھوور کی ہر چرنا چت لائی جیون تو آئی ترجمة